असलामकुम दोस्तो मां यां जो पंहिंजो काजी अब्दुल सतार यां ॾिसी रहिया आहियो मुंहिंजो यूट्यूब चैनल सतार काजी व्लॉग्स दोस्तो मां हिन टाइम ॿिठलु आहियां घर ऐं अॼु अलहम घर में ई छो त मुंहिंजे घर में अॼु ॾाढी वसियूं थियल आहे परे परे जा महिमान आयल आहिनि की घोटकीअ जा के मयरे जा के सखर जा के आयल आहिनि मेहमान आया इतने अज मुको चाचे मरूम चाचा हाजी अब्दुल रहमान जो जा जा जो चालीस वारी खैरात हुई उनके अस मेहमान आया अज उनकी खैरात कई सी उनके शामिल थि अस परे परे जहां मिट मो प्यारों असो चाचो है एक्को पुलिस कॉन्स्टेबल हु पर्यां खैरपुर सेंट्रल जेल से जो मरुम चाचा गुल मोहम्मद उर्फ मोहम्मद अली सां गॾु उन ड्यूटी कई हुई ख़ैरपुर सेंट्रल जेल ते ऐं उहो बि हिते आयल आहे उनजी वॾी महिरबानी वॾा वड़ जो असांजे हिन में शामिलु थियो अची दुआ में शामिलु थियो अची पर बिना नाले सुपरियूं जी ोली ख़ुदा जी ॿोली फ़क़ीर जी ॿोली ख़ुदा जी ॿोली फ़क़ीरु राज़ी वो अलाह राज़ी फ़क़ीरु राज़ी अलाह राज़ी ऐं उन्हनि दोस्तनि जो मा मां शुक्रियो अदा कंदुसि जेके जेके दोस्त असांजे हिन ख़ैरात में शामिलु थिया आहिनि ऐं जेको आहे दुआ में शामिलु थिया आहिनि मां उन जो बि शुक्रिया अदा कंदुसि तंहिं दिलि सां ऐं तव्हां दोस्तनि जी वॾी महिरबानी जेके दोस्त मां नेक्स्ट में हिकिड़ो वीडियो शेयर कयो उन दोस्तनि खे गुज़ारिश रखी हुयसि त दोस्तो महिरबानी कंदा कयो मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब बि कयो लाइक वारे बटण खे तो दोस्तों अगर मुझे वीडियो आप पसंद अचे तो तुझे इन वीडियो के भी लाइक कर कमेंट कर शेयर मेहरबानी करोस्ह तो खैरत हुई चालीस वो ये सिलसिलो हो अ दोस्त से भी शेयर क्या तो पी जी जो दोस्त इत में शामिल थे इन उसे जरूर शेयर कल ए दोस्त वीरबानी अला खुश हो आबाद होजो तो दोस्तों इंशाला इलेक्शन को वायदों तकरार ड्रामे के हवा से ऐं तकरार में कमु मिली वियो आहे इनशाह ऐं उनमें जेको आहे इनशा इलेक्शन खां पोइ ई वञिणो पवंदो ऐं अलाह जी महिरबानी सां हीअ ख़ैरात वारो सिलसिलो बि थी वियो ऐं बाक़ी आहे पोइ ॾिसंदासीं अॻिते वरी जेको हीअ मुलाक़ात दोस्तनि सभु कराईंदासूं ऐं तेसीं ताईं तव्हां दोस्तनि खां मां इजाज़त भाई